جن جو وارس تو سيكي رندا نين موجا ادي بيو بند بند كي جن جو وارس تو سيكي رندا بيو بي مصر اگے ارشا ديو اگے ارشا ديو خاصي خلا چاي بو ہاں خاصي خلا چاي بو ہاں سيكي رندا نين موجا جن جو وارس تو ہاں اوتھي لوچ لطيف تي دي ہم ملي تو جن جو وارس تو سيكي رندا نين موجا بيو سر ساموندي هنا کا پوسا جی جگا بی نشست تھیندی ان میں سگڑ پائی جو فن جو جگہ سنفو ہیں گجارت یا ان قسم جی ان میں سائیں سو وٹندو پان تمام وڈو عالم شخص ہے دسن میں تا کے سادو سودو نظر اچے تو پر ان جے سینے میں وڈو خزانو ہے ایڈا اسا جا لوک گیتن جا ماہر بیٹھا ہیں لوک گیت نا اسا جی بہن امالالا وہ بسا کے پیرے پوندی سان چوندی سان پہری وہ بدائیں دی پو کچھ بیو بدائیں ما مرار جامع
لطيف سائن جائے فقیرن کے اساں کا بدو اور فقیرن کے گزار شاید تمام ہن پاس سے چاہیے لو اساں جو لال جی امتو جی سوٹر ریڈائیں دو مزار ریڈائیں دو ممی جو اساں ان سگڑ کچھری جی بی نشست شروع کیوں تاؤں گزارش کرنس سندھی لینگویج اتھارٹی جی چیئر پرسن ڈاکٹر فہمیدہ حسین کے تو ہوا هي جو پہلی نشست تھی ان جي بارے ۾ ۽ ٻي نشست جي بارے ۾ ڪجهه پنهنجي خيالن جو اظهار ڪري ۽ سنڌي لينگويج اٿارٽي ڪهڙي مقصد سان هي پروگرام شروع ڪيو آهي لهجن جي حوالي سان اها ڳالهه اسان کي ٻڌايو سنڌي لينگويج اٿارٽي جي طرفان سگھرن جي ڪچهري واري اسڪيم ۾ اسان اڄ ڀارت ۾ ڀارت جي شهر دهلي ۾ پنهنجي ڀيڻ وينا شرنگي جي گھر تي موجود آهيون असीं उन लाइ भेण बीना शरंगी जा तमामु घणा थोराइता आहियूं जंहिं असांखे न सिर्फ़ु असांजी महिरबानी कई आहे पर तमामु सुहिणो सिंध जे माहौल सां हम आहंग माहौल ठाहे ॾिनो आहे ऐं उन में असांजा कच्छ खां आयल फनकार ऐं सुघड़ जेके मौजूदु आहिनि ऐं इहो तासुर खणी आई हुअसि त कच्छ जी ॿोली ज़रूरु मुख़्तलिफ़ हूंदी ऐं कच्छ जो लहजो बि मुख़्तलिफ़ हूंदो पर जॾहिं आउं हुननि सां ॻाल्हायां थी त मूंखे त फ़र्क़ु लॻे ई कोन थो सिंध जे लाड जे इलाइक़े सां हिननि जे ॿोलीअ जो तमामु वेझो लाॻापो महसूसु थिए थो ऐं इहो इन ॻाल्हि में ईमान वधी वञे थो त सिंध जी अज़ीम सिंधू सभ्यता जेका आहे उन या जंहिंखे अंग्रेज़ीअ में ग्रेट इंडस वैली सिविलाइज़ेशन चऊं था उहा केतिरी वसी हुई ऐं किथे किथे ताईं पखिड़ियल आहे ऐं आउं त सम्झां थी त उन जी का सरहद मुक़ररु करे ई नथी सघिजे जेकॾहिं उहा कच्छ गुजरात ताईं हली आई आहे ऐं सिंधु सभ्यता जा आसार तमामु परे परे भारत में या सिंध जे पाकिस्तान जे अंदरि सिंध खां ॿाहिरि बलूचिस्तान में पंजाब में मिलनि था त इहा साबती आहे त असां केतिरी वॾी केतिरी अज़ीम सभ्यता जा वारिस आहियूं ऐं कच्छ मां आयल हिननि भाउरनि हिन वक़्तु जेको शाह जो राग ॿुधायो ऐं सम्झां थी त थोरो हुन में फ़र्क़ु आहे पर उहो सिर्फ़ु जेके माहिर हूंदा मुसीक़ीअ जा ऐं जेके शाह जा रागी हूंदा उहे थोरो घणो फ़र्क़ु महसूसु करे सघंदा पर जेको असां भिट शाह ते राग ॿुधो आहे उन सां उन खां को घणो मुख़्तलिफ़ कोन्हे ऐं हिननि जे लहजे में बि को घणो मुख़्तलिफ़ कोन्हे कुझु बैतनि जूं सिटूं बेशक मुख़्तलिफ़ हुयूं ऐं जेको असांजो भाउ बैत यादि हाफ़िज़ आहे उन बि कुझु सिटूं अहिड़ियूं चयूं जेके असांजे आम तरह रिसालनि में मौजूदु न आहिनि पर इहा हिकिड़ी शाह जी हिकिड़ी वुसत आहे जेका जंहिं ख़िते में बि शाह वियो आहे या शाह पहुतो आहे उते हुनखे माण्हुनि पंहिंजे रंग ऐं ढंग सां ॻायो आहे ऐं यादि कयो आहे त आउं सम्झां थी त हीअ सुगड़नि जी कचहरी या शाह जे रागीअनि जी जेका महफ़िल आहे उहा भारत में बनी कच्छ जे हवाले सां तमामु अहम साबित थींदी असां उतां खां आयल असांजे भाउ जेठे लालवाणी साहिब सां बि तमामु घणा थोराइता आहियूं जिन असांखे ही सॼो सॼी महफ़िल अरेंज करे ॾिनी आहे ऐं भाउ जेको असांजो आयो आहे कलाधर मुतवा ऐं उन जा साथी उहे बि तमामु घणा असीं शुक्रगुज़ार आहियूं उन्हनि जा जो असांखे दहली शहर में ही सभु कुझु अरेंज करे ॾिनो अथनि जंहिंजे लाइ ऐं सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे तरफ़ां तमामु घणा थोरा मञणु चाहींदसि जे भाई वस चरा त संघारन सी घार तनी संधी वाड़ चोर न अचे कॾहिं जे भाई वस चरा त संघारन सी लॾु त हांजे संधी हॾु कूक न सुणी कॾहिं त ही असांजा ॿनीअ जा साथी जेके आहिनि उहे संघार जिन सां गॾिजी घारण जो लतीफ़ साईं पैगाम ॾिनो आहे ऐं उन्हनि में असां सां गॾु आहे लाल जी हिमथो जी सूटरण जीअं डॉक्टर परसे गिदवाणी ऐं जेठे लालवाणी ऐं गुजरात साहित्य अकेडमी ऐं इंडियन इंस्टीट्यूट ऑफ सिंधालॉजी जे ताउन सां थर असांजे ॿनी इलाइक़े ऐं कच्छ जो लोक अदब जेको आहे उहो गॾु कयो आहे ऐं काफ़ी किताब छपराया आहिनि तव्हांखे साधो सूधो माण्हू नज़र अचे थो ज़ाहिरनि तव्हांखे अणपढ़ियल लॻंदो पर हिन वटि इल्म जा ख़ज़ाना आहिनि ऐं उनजे भरिसां नौजवान मज़हर मुतवा आहे
جيكو فنكارن سام ساتھ ڏيندو ۽ گجارت ان ۾ اسان جي لال جي سان به حصو وٺندو تان سمورن کي به گجارت بھجن جي جي اسين اجازت ڏينداسو پر آئون چاهيان ٿو ته اسان جي دهلي جي ڀيڻ اما لالا شاه لطيف جي کلام سان شروعات ڪري ته پوءِ اسان گجارت ان ۾